अजी जय जलनी ज्वालामुखी, सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता, भरे सभा दरबार। भरे सभा दरबार शारदा, कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराज मैया। राग 36 गाऊं मैं। चल हाँ, हाँ, चल हाँ, हाँ। भाई घनश्याम, ओए घनश्याम, भाई, ओ भाई, वाह, एला देखत हो, अभी आए हमन ला सुग्घर मंच में आए 10 मिनट घलक नहीं होय दाई हो। एला देख टुरा कैसे जबर्री मारत हे। भाई, ए घनश्याम भाई, सही कथे, लात के भूत बात से नहीं माने कथे। ए घनश्याम! बोल बजरंग बली माता की। ए घनश्याम! ए! ये बता। कैसे? काकर जय बोलास भाई? बजरंग बली माता के। ए, गजब! तुमन सुने हो दाई आज तक बजरंग बली माता की कहिके? भाई घनश्याम। कैसे? अतका जगह जगह जथन हमन। जगह जगह जथन भैया। जगह जगह जयकारा सुनथों मैं। सुनथन। ये दुनिया में हाँ। सिर्फ दुर्गा माता, काली माता, शीतला माता, लक्ष्मी माता अउ अपने माता पिता, अतका नाम सुने हो, फेर ये बजरंग बली कोन हे भाई, बता तो। ते बजरंग बली माता ल नहीं जानस भैया? नहीं। ये ठेपर्रा ले एक घाव छट्ठी में नचा रहे हो, ये बठवा ला काबर बला हो? वाह रे। एक बार में तोला छट्ठी में तीन-तीन ठन छट्ठी होही, तेला बताए ओदर याद नहीं है तोला? नहीं है। हुआ है मटमटहा बठवा ले पीछो तो। ए, गजब! ते काकर जय बोलास तेला बता। एक तो उधर एक ठन छट्ठी में लगे कि हमला बला रहिस, इहाँ आथन तो वहाँ तीन-तीन ठन छट्ठी। वाह। कम में लगे रे भैया के अब्बड़ तरसन एक घाव अउ लगा लेतिस कि के। ऐसे का? कैसे? ते काकर जय बोलास तेला बता तो। आए मैं काय केहेंव तेला जानथस भैया? काय केहे जी? दूनों भाई अतका दिन के नाचत हन। नाचत हन। अतका दिन ले बतात बतात आव आज तक तोला समझ नहीं आए। नहीं। मैं काय केहेंव तेला जानथस? काय केहेस भाई? ये बता बजरंग बली के माता कोन हरे? उकर माता के हे? हाँ? उकर माता अंजनी हरे जी। अंजनी हरे? हौ। तब मैं काकर जय बोला हूँ भैया? काकर जी? सुने, मैं अंजनी माता के जय बोला हूँ भैया। वो कैसे? बोलो बजरंग बली माता की। बोलो बजरंग बली माँ। मैं शॉर्टकट में दूनों झन के जय बोला हूँ भैया। एक तीर से दो शिकार। सही बात है। अच्छा। काबर समय ज्यादा होत हे ना। होत हे भैया। वो पाक में दूनों झन के शॉर्टकट जय बोला देंव आनंद भैया। ऐसे का? हो। चल ठीक है। हाँ। बजरंग बली माता कोन हे मोला समझ नहीं आत रहिसे। हाँ, समझ गए। अउ सब झन ला समझाएस। हाँ। मगर एक ठन बात मोला समझ नहीं आइस भाई। कैसे? ओकर जय बोलास बजरंग बली माता की कहिके। हाँ, हाँ। यहाँ से झजरंग ले ओकर कूदेस। कदे तो नहीं। एकरा। पानी गिरे हे, उती खोकसा कूदत होही का? ए भाई! अगर कते का सुक्खा भी हम खोकसा कूदही। अतका पानी गिरे हे, कौने काल में आज जन्माष्टमी में। ऐसे का? एक आध ठन तरिया नंदिया कूदत आ होही कि के टमड़ेल के रहे हूँ भैया। अच्छा। सुक्खा भी हम कते का टमर, ते काय करे गे रहे ओती बता तो। कदे तो नहीं। ये दहा। ये लिटिल लिटिल मन। है? ये बैठे ते मन। हाँ, उदा काय करे बर गे रहेस कथो जी? होता नहीं। हाँ? ये कोन आघू में बैठे तेला जानथस? नहीं। हमर ओनवा वाली नवा पारम के झन आहे? तीन झन मन आहे। तीन झन आहे यहाँ? तीन झन आहे ओनवा। अच्छा, तो कोन हे? नवा पारम वो पारा आहे। अच्छा। ओनवा के मन हा। ऐसे? त ओकरे लिंगटी लिंगटी मन आघू में भांची मन बैठे। अच्छा। ओकरे मन के जय बोलात रहे, पाँव परत रहे भैया। अच्छा, मतलब वो दीदी के बेटी मन हरे? हाँ हो। त एकर पाँव परे लागी? मोर भांची मतलब? मोर भांची। हाँ, त तहुल पाँव परे लागी भांची मन के। पाँव पर होता? बिल्कुल पाँव परे लागी भैया। समय देख के रेमट ला घलक चाटे लागी। पाँव परे तक तो ठीक है, ये ये रेमा चटई मोर से नहीं हो सके भाई। ए काल में तीजा आए हे बिचारी मन, जे भांची भांचा, जे काला चांटबे ते काला तरस। ए, चाचा। ओए। पाँव पर के ते ठीक है, मैं पाँव पर दूँ। ले पाँव पर चल। ले चल ठीक है। बने आशीर्वाद दूँ वो, नहीं तो देखा था नहीं। पाँव परत हों भांची हो। खुशी रह रे पठवा मामा। ये टूरा ल देखत हस, सुग्घर भांची के पाँव पर ले कहात, मैं पाँव परत हों, त वो खुशी रह रे। ए घनश्याम! ये रेमट पोंछे ल बरफ चुचरे ल नी जाना, तिकर मन के पाँव पर। ए घनश्याम! ओए। एती आ। कैसे? कस भाई? हाँ। ते मोला ये बता। हाँ। ये भांची के ते अगर पाँव परे केहेस। पाँव परेस भैया। मैं सुग्घर पाँव परे हूँ। पाँव परेस। त तोला आशीर्वाद दे के का जरूरत रे? ये मन किहिस गा, तोला सुनाई नहीं दिस होही। ये मन किहिस हे? अतका झन चोरो बोरो करत हे, ते मन कहीं सुनाई दिही। ऐसे का? आओ। अच्छा, ए भांची हे। हाँ। अउ ये दहा। कदे तनी? ये दहा। ये आघू म साफी वाला बने ते हे। हाँ। एला केहे ला चिन्हे चिन्हे असन लागथे भैया। कोन हे? ये तो मोर बहिनी डौका हे भैया। ए घनश्याम। ए घनश्याम। अउ बने बने का? ए घनश्याम। ओए। ये का डौका रे? तोरो बहिनी डौका हे वो। ए! कैसे डौका कह देस? ये छत्तीसगढ़ में रथस नहीं। हाँ, मैं छत्तीसगढ़ में रथों। हम छत्तीसगढ़िया आदमी भैया। कैसे? रात दिन बोरे बासी खाथन। हाँ भैया। हैं? हाँ भाई। हमन ला का हे, वो दुनियादारी के नहीं है। नहीं है जी। रस के बोरी बासी खाथन अउ हनिया कमाथन। सही बात है भाई। छत्तीसगढ़ में वो काय कथे जीजा मन ला? काय कथे जी? भांटो कथे। हाँ, भांटो कथे। त मोला भांटो वांटो जीजा वीजा नहीं है। त? सीधा मैं जात हँव नहीं, वही मोर बहिनी डौका जात हे। वाह। भांटो जात हे कि देथों गा, भांटो एक। अच्छा, भांटो तोला समझ नहीं आइस होही। ते तो बहिनी डौका के त मैं से अकचका गे रहेंव। बहिनी डौका का होही? भांटो। ओए। ए! अब वो भांटो एक हाथ बता, भांटो ओए करत हे। चल भांटो के पाँव पर चल। ले ठीक है, तोरे केहे ल मानथों। पाँव परत हों जी भांटो हो। खुशी रह रे बठवा सारा। ए आनंद। काय घनश्याम भाई? सुनत हस भैया? कैसे? तोर बहिनी के झन डौका बना हे जी। ए! मोर एके झन बहिनी हे, ओकर एके झन घरवाला हे। ये चार पांच झन के पाँव परे ल केहे हों तोला। मैं ते के झन के पाँव परे हों? ऐसे का? अब ते पाँव पर के त ओकरे पाँव परे हों, तो हाँ। के झन डौका बना हे करत हे। वो भांटो एके झन ला केहे रहेंव भैया। त महूँ तो ओकरेच पाँव परे हों भाई। पाँव पर डारेस ना? पर डारे हों। फर्स्ट क्लास भैया। एती बतास, एती बतास। हाँ। ये दहा गे रहेस। कदे तनी? ई दहा। ये आघू में बैठे ते मन ह। हाँ। मुड़ ओढ़ के बैठे, मस्त मुड़ ढांके ते मन ह। हाँ। ये मन ला नहीं जानत भैया। नहीं। नवापारा में आहे, तिही दीदी थरे गा। ए! अच्छा, एकर महतारी मन हरे। ता दीदी मन आहे सब तीजा में। तीजा में आहे। दोनों भाई आहे नाचे ला कि देखे ला आहे ओमन। अच्छा, इकरो पाँव परे लागी। ये पारा ता। इकरो पाँव परे लागी। हाँ। ले ता ठीक है। पाँव परत हों दीदी हो। इसने लुगरा चेंदरा देत रहे भाई रे, तीजा बर रे। ए घनश्याम। जेला नहीं तेला भांटो, जेला नहीं तेला दीदी, जा। ए घनश्याम, एती आ तो। भैरा भर के जा बना दे रे, जा। ए घनश्याम, वो एती आ। कैसे? अभी केहे ते हमर नवापारा म आहे, ओनवा के दीदी मन केहे, हाँ। त पाँव परत रहेंव मैं हा, हाँ। त काय लुगरा चेंदरा, तोला का केहे जरूरत? इकर मन के मुहुं लाड़ू बन जाहे तेला मैं ए! ओए! से लुसे लुसे कस करथस रे। वो मन नी कहे तेला मैं कहे पारदार थों भैया। अच्छा। हो। ये मन ह कि नी कि ते केहेस? ए मन दीदी मने भैया। दीदी मने भैया। ये मन भांची मने। भांची मने। ये मन भांटो मने ए मन भैया। भांटो मने। हाव। अउ ए मन ह? कदे मन ह? ये पाछू दागे रे तो। ये मन ह? हाँ। ये मन कौन होही भैया? कोन हे जी? ये मन तोर दाई के दूल्हा हे का भैया? तोर जुबान संभाल के बात करे कर घनश्याम। तोर जुबान ठीक नहीं है। कैसा ठीक नहीं है? कैसा ठीक नहीं है? अब ते पाँव परे तेला सुग्घर पूछा तो पूछना कोई बड़ी गलत बात है का? बेर ले आहों ततका बेर ले चिन्हा बौरी करत हस। अच्छा। मैं करकरम गणेश पेंट करत रहेंव। करत रहे। हाँ, तिहाँ ल छोड़ के मैं इहाँ हों। इहाँ आए हस। इहाँ नाचे ला हों, ते रात दिन चुकू चुकू मारत रहबे, त मैं की नी दूँ यार। कैसे कह दे यार? अब इकर पाँव परे तेला पूछो, इकर पाँव परे तेला पूछो तो। देख भैया, ते बार बार पूछथस ना। हाँ। मोर मती छरिया जाथे, मैं अंते तंते बोल डारथों भाई। ऐसे का? हो। त ए मन कोन ए पाँव परत त? ये मन हा? हाँ। ये मन तो हमर बजनिया बनेगा। त हमर बजनिया मन के पाँव परत रहे? हाँ। ऐसे का? हाँ भैया। भाई घनश्याम। कैसे? एक बात बता। हाँ। हमन दोनों भाई सुग्घर ए मंच में आए। आए हन भैया। आए ना? हाँ। मैं मस्त माता सरस्वती की स्तुति करत रहेंव भाई। सही बात है भैया। अउ ते काय करत रहे? मैं माता सरस्वती की सुस्की करत रहेंव। ए, घनश्याम! सुस्की नहीं कहा रे, स्तुति कथे। तोर सुनाई में फरक है सोई भैया। देख भैया, बिना हाड़ा के जीभ हे। हाँ। एती ओती निकल गे गा। ऐसे का? मतलब स्तुति करत रहेन भैया, दोनों भैया। कैसे ते तो सुतत रहेस रे? हैं? ते जोपर्री मारत रहेस। मैं सुतत रहेंव। अभी हाँ। लगातार कार्यक्रम हो गे। हो गे। हैं? जन्माष्टमी बर नी लेहन ए दारी कार्यक्रम, काबर हमर पेटी मास्टर अपन गांव में फंस गे हे। फंस गे हे भैया। नाचे ल जाही त ओकर गांव वाला मन डांड़ डारही। सही बात हे भाई। गलत ले पीट डारही, एको कन मेछा डाढ़ी आवे ते। अइसे का? ऊ पाय के ए दारी जन्माष्टमी बर नी झोंकेन गा। अइसे। ऊ पाय के आज नाचत हन हमन ह। अइसे का? हो। भाई घनश्याम। कइसे? ये सुग्घर दिखत ते मन काय जानथस? काय? ये मन जानथस काय? ए मुड़ी मुड़ी दिखत ते मन ह। हव, इही मन ला कथों जी। काय भैया? ये मन गंगा ए मोर भाई। ये मन गंगा ए? हव। ये जतका साल ओढ़ के आए हे ते मन ह। सब गंगा ए मोर भाई। एको झन ऊपर कूदो का वो? ए भाई! भाई घनश्याम। कइसे? ये कूदे वाला नी होय मोर भाई। अच्छा, मैं जान डारेंव, ये बूड़े वाला ए। ए घनश्याम! ना ये कूदे वाला ए, ना ये बूड़े वाला ए। ने ले जाके सूत देथंव, सूते वाला। ए! तोला समझात हों, समझ नी आत हे। पानी कम आय रथे त हम नंदिया में सूत के नहाथन, उही गंगा ए का कहत हे? ये वइसने वाला गंगा नी होय मोर भाई। कइसे वाला ए भैया? ये समाज रूपी गंगा ए। अच्छा, समाज रूपी गंगा ए। ये मन सुग्घर ना। हाँ। तोर मुंह ला जोहत हे। अइसे ये मन ह? हाँ। मैं जान डारेंव भैया। काला जान डारे? ये मन मोर काबर मुंह ल जोहत हे ते। काबर भाई? जूठा काठा ल दिही कहिके। ए! पूरा उल्टा पुल्टा गोठियाथे। ए घनश्याम। ओए। ये मन तोर मुंह ल जोहत हे, एकर मतलब जूठा काठा नी मोर भाई। त कइसे वाला? जइसे कि मैं भगवान के मस्त सुंदर भजन सुनाएंव। भजन सुनाए भैया। वइसने तोर मुंह ले भजन सुने बर तोर मुंह ला जोहत हे कथों मोर भाई। उसने नी कहस भैया। अब बता तो। का एक बात पूछना भैया, रामायण के बात सुन ले, गीता के बात सुन ले, भागवत के बात सुन ले, महापुराण के बात सुन ले, शिव पुराण के बात सुन ले, जे करा के बात ला पूछबे ना, वो जगह के मैं बता सकत हूँ। अच्छा, अतका ज्ञानी हस जी? अतका ज्ञानी हो। त रामायण में जथस? वाह, तभे त पीपरहट्ठा ओनवा चलत हे। ओमे त युवराज साहू तेली जथे। युवराज साहू जथे? हाँ। ओला त कोरोना हो गे, तब मैं जाथों। या। मतलब ओकर जगह ते जगह त टीका के बर। त ओकर बर अब नी सकत हे, त मैं कइसे करहूँ? टीका नी लगा दिस, तब मैं ओला अइसे का? हो। ले त तिही सुना तो एक ठन रामायण के बात। ते रामायण के बात सुनबे? हाँ मोर भाई। ले भैया, अइसे कर आनंद भैया। कइसे? मस्त मैं तोला रामायण के बात सुनात हों। हाँ। मस्त तोला ध्यान से सुनना हे। अच्छा। त अइसे कर आनंद भैया। कइसे करों जी? मस्त दूनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। दूनों हाथ ला जोड़। मैं जिसने बोलहूँ तिसने तोला बोलना हे। ते जिसने बोलबे तिसने मोला बोलना हे। बोलना हे। त आनंद भैया। हाँ जी। मस्त दूनों हाथ ला जोड़ ले मोर भैया। जोड़ डारेंव भाई। जोड़ डारे। हाँ। एक ठन गोड़ ला उचा दे आनंद भैया। ले उचा डारेंव भाई। उचा डारे। हाँ। अउ एक ठन अउ बाँचे हे, तहू ल उचा दे आनंद भैया। कइसे उचात होही कथों? हे! कइसे उसने होही बता तो? कइसे नी उच होही? कइसे उचा देबे ले बता? कइसे हम उचा देबो? नहीं उचा सकत ते। कइसे नी उचा देबो? कइसे उचाबे बता तो, गिर जाबे रे। चल दूधी सो के चल। हव जी। मैं उचा दहूँ दूधी सो के। हव। दूधी सो के नी होय। त? एक एक बाटल के। ए! खाली ये टूरा ल पियई खवई के बारे में सुनता। पैसा होय चाहे 200 होय, वो तो 200 रुपया होइच गे। अइसे का? त चल मैं जोरदार ताली बजा दूँ लइका हो। देखत रह, मैं दूनों हाथ ला उचा दूँ। अच्छा। वहू भी हम नी माढ़े। दूनों गोड़ ला उचा दूँ। ओहो। वहू भी हम नी माढ़े। ले तो देख तो। देखत रहू लइका हो, जोरदार ताली बजाहू ना। एती आ। कइसे? कतेक उचिस रे? आय? वो त माढ़ गे। कते तन माढ़े? ये पाछू दहा। मैं एती ल थोरे कहे रहें। सिरतोन में भाई। पीट के, या। उचिस नहीं दूनों गोड़ हाथ। सही बात हे भैया। हव। अब मैं तोर कस चतुर रथों त का बताऊं यार। चल भैया, मस्त दूनों हाथ ला जोड़ ले आनंद भैया। जोड़ डारेंव। मस्त, मैं जिसने बोलहूँ तिसने तोला बोलना हे। ते जिसने बोलबे तिसने महूँ ल बोलना हे। हाँ भैया। ले चल ठीक हे। ला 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 ला। ला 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 ला। हो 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 हो। हो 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 हो। ये का हे हे करत हस? कोचक दे रहिस यहाँ दे तन ला। ये दे। ए घनश्याम। फेंका जाय रहितिस अभी पहिने होते। ये का हे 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 रे? अरे भैया, कहीं भी कथा कहे से पहिली ना, हाँ। अपन गला के स्वर ला धरे जाथे गा। अच्छा। हाँ, उही ला गला ला स्वर, तोला हे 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 कहे से का मतलब? ये तो बोले रे, जिसने करहूँ तिसने करबे कहिके। तो उसने हे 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 कर स्वर ला धरा तो एकरा। अच्छा, स्वर धरत रे। नी तो श्री वीडियो फिल्म म नी आबे। अइसे का? वहाती जाबे त नहीं। हाँ। सीजी संगीत सौरभ साहू के में आ जाबे। अच्छा। एकर आगू आबे नहीं, तब दुनों झन के में जाबे कैमरा में। ओहो। त सुन। सुना। मस्त तोला रामायण के भजन सुनात हों भैया। रामायण के भजन। त सुनबे? सुना मोर भाई। ले सुन। सुना। मोला तोर बर लगे हे पानी ना। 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 जान जाही तोला छोड़ों नहीं, जान जाही तोला छोड़ों नहीं, मोर जवानी हावय राम, मोर जवानी हावय राम। मोला तोर बर लगे हे पानी राम, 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 मोला तोर बर लगे हे पानी राम। फू रे, काय पाउडर ला, खस्सू पाउडर ला चुपरे धुन काल खतरनाक। ए घनश्याम। ओए। एती आ रे। कैसे? ये कते रामायण में लिखे रे? हैं? ये कते रामायण में लिखे हे? एला गोफेलाल गेंदले लिखे हे। आज तक सुने हों रामायण ला तुलसीदास लिखे हे, ते कते कर गोफेलाल गेंदले लिखवा डारिस ते? ते का जानबे बाबू, आजकल रामायण में ही अच्छा चलत हे। कैसे ले तो? ये कते रामायण के कते दोहा, कते चौपाई में लिखा हे? कते कर के बात हे, तेला जानथस आनंद भैया? कते कर के? ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला अच्छा। मरत ले 14 साल के बनवास हो गे रिहिसे। मरत ले? हाँ। अरे आगे ने आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। अच्छा। आगे ने आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, ए भैया, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई। या, एला देख। अच्छा। ये काय रे? धुकचुन। ये काय धुकचुन हे? मस्त तीनों झन राम लक्ष्मण ला 14 साल के बनवास हो गे भैया। हो गे जी। बेचारा मन लिड़िंग, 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 लिड़िंग जंगल में कुंजरत रहे भाई। अच्छा। बाबू दशरथ। या, ये टुरा ल का हो गे रे? या। हमन ला काबर जंगल में गुंडुल फोटो खोजे ल भेज देथे? ए, घनश्याम, ए भाई, नी रो रे, नी रो जी, मत रो। गऊ में नी रो। मैं काबर रोहूं जी, ओमन ला 14 साल के बनवास हो गे रहे बेचारा मन ला। वो मन तीनों परानी रोवत बिलखत जावत रहे भैया। अच्छा। बेचारा के ऐसी रहोइया मन जंगल जंगल पेशी करत रहे। ओहो, बाप रे। कहाँ मेरे भाई? वाह। एती वहाँ, वहाँ, यह अर्थ रथे। भरत ह गा, वो तनी वो रोवत रहे, एती यो रोवत रहे। ऐसे? जंगल के मन देखथे, या मन कैसे करथे रे, हम चुपे चाप हावन ते मन रोवत हे कहिके। ऐसे? मस्त तीनों झन के मतलब मस्त बनवास हो गे रहे भैया। हो गे जी। अउ तीनों परानी मस्त पंचवटी में निवास करत रहे। निवास करत रहे भैया। मस्त पंचवटी में निवास करत हे, मस्त। अच्छा। अपन 14 साल के बनवास ला पंचवटी में काटत रहे भैया। काटत रहे भैया। अउ वही समय के बात हे आनंद भैया। कैसे भाई? अउ सुपनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अच्छा। अरे पंचवटी सो गई केवल, अउ देख बिगल भय जुगल कुमारा। कैसे? वो रावण के बहिनी सुपनखा। अरे। वो रावण के बहिनी सुपनखा। बाप रे, ये कथा बताथे दादा। जेकर रेंगे ले पेट के लइका फसक जाथे। बाप रे। वो रावण के बहिनी सुपनखा। इही रावण बन गे तइसे लागथे। जेकर रेंगे ले पेट के लइका भसक जथे। पंचवटी में आइस। अच्छा। अउ वो दुनों झन गुड्डू मन ला देखिस। देखिस भैया। एते टूरा मन हे सेटिंग करे के लइक। ए रामायण में कते कर सेटिंग लिख डारिस रे तुलसीदास? आय? कते कर सेटिंग लिख डारिस? कते कर सेटिंग लिखिस? हाँ। अब सेटिंग होथे। ओ दारी सेटिंग कहे चाहे फेटिंग कहे, मैं जानत हों, मैं तुलसीदास हों। वाह। मोर हिसाब से बोल दे हों। ओ समय रट भट, रट भाई पट चले। कैसे? हाँ, ओ समय मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहय। नहीं रहय। लेटर वेटर के जमाना नहीं रहय। अच्छा। डायरेक्ट चले। अब तो यहाँ ते बड़े बड़े खपरा सन टच मोबाइल आ गे। ओहो। चेपटी चेपटी अउ मोबाइल आ गे। ऐसे? हैं? पहली मोबाइल सुबाइल नहीं रहय, डायरेक्ट प्रपोज करिस सुपनखा। कैसे? हाँ, आजकल के नान नान से ठेपरू ठेपरू लइका मन कैसे करथे? कैसे करथे? नान नान चेपटी चेपटी मोबाइल धर रही। धर रही। कदे पबजी खेलत हे, कदे अउ कहा खेलत हे, कदे स्कूल के पर्दा म चढ़ गे। अउ मार टूरी मन सन खुसुर फुसुर, ठुसुर फुसुर गोठियात रथे। अच्छा। घंटा घंटा ले टूरी मन सन वहाँ एक एक साल ले गोठियाथे, दू दू साल ले। ओह। तहन ओकर बिहान साल टूरी मन के शादी हो जाथे। हो जाथे भैया। तहन ये बेचारा मन काय करही? कैसे करथे? ये दिल जले मन ह। कैसे? चेपटी पियाई म ओकर गाल ह अउ चेपटा हो जाथे। पहली मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहय। ऐसे का? डायरेक्ट सुपनखा ह किहिस। कैसे किहिस? हैं? कैसे किहिस? सीधा काकर कर गिस जानथस? काकर करा? लक्ष्मण कर गिस। लक्ष्मण कर गिस। अउ का बोलिस? का बोलिस जी? मोला डौकी बना लेते।